संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। आशा करत हूँ संगवारी हो, आप मन स्वस्थ मस्त हो। आप मन के मया दुलार में महूँ स्वस्थ मस्त हवो। चलो संगवारी हो, आज मैं हर आप मन ला ना एक ठन अपन बर साड़ी बनाए हव, तेन ला दिखात हव। तो आज के ब्लॉग ना मैं हर मतलब कि डेली काम करते हुए वही वही हो जाता है ना, फिर सोचे कि खाना पीना वगैरह ला कुछ कभी ऐड नहीं करव, थोड़कुन आप मन ले गोठिया लेहूँ और आप मन ला दिखाहूँ कि मस्त कैसे वाला साड़ी बनाए हव। तो चलो फिर देरी ना करते हुए आप मन ला दिखाता हूँ मेरा साड़ी ला। एंजॉय करना आप मन, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, चलो देरी ना करते हुए दिखाता हूँ आप मन ला, वीडियो ज्यादा लंबा भी नहीं ले जाओ, है ना। तो चलो देखथन कैसे वाला साड़ी बनाए, सिंपल साड़ी ले एकदम मस्त ट्रेंड अच्छा से संगवारी हो। चलो देखा, ये कलर के ये साड़ी है और ये सिंपल साड़ी है संगवारी, है ना, सिंपल साड़ी है, एकदम प्यारा ही कलर। बहुत दिन से ये है मोर पास रहिस हे और फिर बनाऊँ बनाऊँ करके सोचा था कि बना दूँ। तो देखा एक कैसे बनाया हूँ, पास में आपको दिखा। तो संगवारी हो देखा, ये पूरा सिंपल साड़ी है, जॉर्जेट वाला साड़ी, एकदम प्यारा लगता है सिंपल साड़ा। और फॉल वगैरह भी लगा के पूरा रेडी कर डले हूँ, पहिने के बाकी है। तो देखा एमे लगाए हूँ मस्त ये वाला कलर के लेस, है ना, गोटा पट्टी वाला लेस है, एकदम प्यारा लगत हे सिंपल साड़ी में। पूरा लगाए हूँ, देखो आप मन हा। ये है साड़ी के पल्लू। साड़ी के इस साइड कुछ इस प्रकार से हवे, मस्त लाइन लाइन। ये साड़ी ना पहने का एकदम प्यारा दिखे संगवारी हो, आप मन ला तो देखे भी मिलही, है ना। और एकर पल्लू कुछ इस प्रकार से बनाए हूँ, देखो। तो संगवारी हो, देखा पल्लू में लगा दे हूँ मस्त से झुमरा लटकन, मतलब कि तो एकदम प्यारा हो गया। के बाद एकदम मस्त प्यारा से लगी संगवारी हो। कैसे लागत हे, एला आप मन कमेंट में जरूर बताना, है ना। और सिंपल साड़ी ला इसी ही मतलब कि अगर आप मन भी बनाना चाहत हो, सिलाई करत हो तो जरूर से बना सकते हो, है ना। सिंपल साड़ी में मस्त से थोड़ा कुछ ज्यादा खर्चा होथे एमे संगवारी हो, लेकिन खुद ला बनाए ला तो बनाई के खर्च ह तो बच जाही, है ना। तो अगर दूसरा बनाए दो तो सिलौनी भी लगही, लेकिन खुद ला आथे तो मस्त से बढ़िया लेस ले लेना अपन पसंद से आप मन हा, और साड़ी के अकॉर्डिंग लेना, है ना। तो जैसे आप मन के साड़ी है वैसे। तो मैं तो आज ऐसे ही बनाहूँ, आप मन ला कई तो साड़ी दिखा चुके हो प्लेन साड़ी में भी, ये वो साड़ी बने रहिस हे, तो बहुत दिन हो गए, चलिए वो बना लेता हूँ आज। हम काम ओकर बाद फिर देखो इस प्रकार से लटकन कैसे लगत हे आप मन जरूर से बताना। ऐसे ही संगवारी हो, मैं हर सिंपल साड़ी ला हैवी लुक दे देता हूँ, है ना। और आप मन तो मोर आगे के ब्लॉग मन में देखे ही होहू, सिंपल सिंपल साड़ी ला मैं हर ऐसे बना देता हूँ। तो चलो संगवारी हो, यही दिखाना रहिस आज के ब्लॉग में आप मन ला। ब्लाउज कलेक्शन थोड़ थोड़ रुक के आप मन बर लाहूँ संगवारी हो, बना बना के रखत जात हो, काबर कि कस्टमर के भी बनात हूँ एकर कारण, है ना। आगे आप मन ला ब्लाउज कलेक्शन भी देखे मिलही। तो संगवारी हो, ये वाला वीडियो ला लाइक कमेंट कर देना बढ़िया बढ़िया वाला से, और ज्यादा से ज्यादा संगवारी मन ला शेयर भी कर देना, अच्छा लगी ता। नया संगवारी जुड़हू और देखहू ता चैनल ला सब्सक्राइब कर लेहू और बेल आइकन प्रेस कर लू संगवारी, जेकर से जो भी वीडियो शॉर्ट डालूँ तेकर नोटिफिकेशन आप मन तक आ जाही। चलो संगवारी हो, ये वीडियो ला एंड करथन।